नाज़रीन, झंडोमरी जे कलर शाख स्टाफ वटि नाले वारे क्रिकेटर उस्ताद शाहजहान मीरजत पारां पहिरियों मरहूम मिठू मीरजत टैप बॉल टूर्नामेंट करायो वियो। वधीक तफ़सील एसटीएन न्यूज़ झंडेमरी जे रिपोर्टर इरफान अली साहिवाल जी हिन रिपोर्ट में। उस्मान चौड़ी वेझो कलर स्टाफ ते मरहूम मिठू मीरजत यादि में थींदड़ पहिरियों टे बॉल टूर्नामेंट जे मैच में हिसो वरितो, जंहिं विच में मुक़ाबले खां पोइ मलिंग स्पोर्ट जी टीम फाइनल मैच पंहिंजे नाम करे वरितो। फातर टीम जे कप्तान खे इनाम में विनर ट्रॉफी जॾहिं त मैन ऑफ द मैच सावल जदगाल ऐं मैन ऑफ द मैच सीरीज़ उस्ताद शाहजहान मीरजत खे करार ॾिनो वियो। उन मौक़े ते एसटी न्यूज़ सां ॻाल्हाईंदे संदन चवणो हो त नौजवाननि अॼु कलर शाख जो नालो रोशन कयो आहे हिन स्पोर्ट जे करे, छो जो कलर शाख इहो ई कलर शाख आहे। माण्हू कलर शाख के त हाले छा था सम्झनि, असां चऊं था त कलर शाख जहिड़ो इलाइक़ो आहे ई कोन, छो जो तव्हां पाण अखियुनि सां ॾिसो था नौजवाननि खे, नौजवाननि जो तरबियत खे, नौजवाननि जो हौसले खे था ॾिसो। नौजवान ज़बरदस्त हौसला अफ़ज़ाई था कनि ऐं कलर शाख जे लाइ असांजो ऐं कलर शाख उहो नेमत आहे ख़ुदा जे तरफ़ खां ऐं कलर शाख ते हर शइ आहे। ऐं असांजी बदबख़्ती ऐं कमु सभु इहो ई आहे त असांजे इलाइक़े ते गवर्नमेंट जे तरफ़ खां को बि स्पोर्ट खे सहूलियत कोन्हे, न को तरजीह आहे, छो जो असां वटि को ग्राउंड कोन्हे। जीअं गवर्नमेंट जे तरफ़ खां को ग्राउंड हुजे हा त असांखे उमेदु आहे त असांजा नौजवान अॼु हिन सिलसिले खां ऐं पूरो इंटरनेशनल ते अची पहुचनि हा। पहिरियों मरहूम हाजी मिठू खान मीरजत जे नाले सां टूर्नामेंट बि हली रहियो आहे, जेको असांजे इलाइक़े जो तमामु दिले टंडोला जी जेके ॿारहाड़िया प्लेयर आहिनि ऐं सिटी टंडो आदम जा ऐं सिटी टंडो आदम हल्के जा ॿारहाड़ी जा प्लेयर जेके आहिनि उन्हनि हिसो वरितो आहे हिन टूर्नामेंट में। ॿिनि ॾींहंनि जो टूर्नामेंट हो ऐं बहितरीनु टूर्नामेंट रहियो आहे। मैनेजमेंट ज़बरदस्त रही आहे। जेको प्रोफेशनल क्रिकेट हले पई पाकिस्तान में अॼुकल्ह, उहा बिल्कुलु हिते माहौल मिलियो आहे न। उस्ताद शाहजहान उहो माहौल सजायो आहे हिते। इन खां पहिरीं 8-10 टूर्नामेंट कराए चुको आहे पाकिस्तान लेवल ते ऐं पंहिंजे इलाइक़े जा तमामु यंगस्टर जेके प्लेयर आहिनि उहे निकिता आहिनि, जेके पूरे पाकिस्तान में हींअर खेॾनि बि पिया, तक़रीबन नालो कमायो आहे उन्हनि। इहो सभु महिनतूं उस्ताद शाहजहान जूं आहिनि, जेको अहिड़ो मेलो मलाखड़ो मचाए वेठो आहे ऐं पंहिंजे उस्मान शाहड़ी ऐं ज़िले टंडोला कलर शाह खे प्रोमोट पियो करे। माशाल्लाह बहुत अच्छा टूर्नामेंट हो रहा है, जबकि फ़ाइनल है आज। और आप देख रहे हैं एक टीम टंडो आदम से है, दूसरी यहाँ उस्ताद शाहजहान की खुद की टीम है, जिसमें मुख्तलिफ एरियों के लड़के हैं। और ख़ास तौर इस एरिया के हिसाब से यहाँ बहुत अच्छी क्रिकेट उस्ताद शाहजहान ने करवाई है, मैं उनका शुक्रिया अदा करता हूँ। और इसे माशाल्लाह हिकिड़ी असांजी क्रिकेट पहिरीं कान हुई, क्रिकेट उस्ताद शाहजहान जी महिरबानी सां हिते टूर्नामेंट लॻा आहिनि ऐं टैलेंट ते त हिते कमी न आहे। टैलेंट तव्हांजे साम्हूं आहे, तव्हांखे टैलेंट ॿुधाए थो छा आहे। हिते हर यंगस्टर पंहिंजो परफॉर्मेंस ॾेखारिया ऐं पंहिंजे पाण खे ज़ाहिर कयो आहे। बसि हिकिड़ो उन्हनि खे प्लेटफॉर्म खपे अॻियां अचण जो। पोइ हिते को स्पॉन्सर बि न आहे, असांखे स्पॉन्सर जी असांखे सख़्तु ज़रूरत बि आहे ऐं सपोर्ट जी ज़रूरत आहे हिते। पर इंशाल्लाह हिते आहिनि वॾा रांदीगर असांजा रफ़ीक अकलानी, शाहजहान मीरजत। इंशाल्लाह इन्हनि जे महिनतुनि जी का कावश हूंदियूं, अॻियां यंगस्टर अॻियां ईंदा ऐं पाकिस्तान लेवल ते परफॉर्मेंस कंदा। नाज़रीन, रांदीगरनि जा तव्हां वीचार ॿुधा। कैमरा टीम सां गॾु इरफान अली साहिवाल, एसटीएन न्यूज़, उस्मान शाहड़ी।